सांगढ़ ज़िले जे समय आबादगारनि फार्मर ऑर्गनाइजेशन काउंसिल सिंध जे चेयरमैन जावेद जुनेन जो चौधरी नयाज़ सिद्दीक गुल ऐं ॿियनि जी अॻवाणी में हेडि जमणाउ पुल ते एतिजाज मुज़ाहिरो करे धरणो हुयो हुन मूंखे ते मुज़ाहिरीन चयो त नारा केनाल में पाणी जी घुर्ज वीह हज़ार क्यूसिक आहे जंहिंजी जाइ ते हिन वक़्तु पाणी जो वहकरो रुॻो ॿावीह सौ क्यूसिक आहे हुननि चयो त पाणी खोट सबबि अठ ज़िलनि में ॿटीह लख एकड़नि ते पोखियल फ़सुलु मुतासिर थी रहियो आहे ऐं पीअण खोट बि पैदा थी आबादगारनि चिता ॾिनो त नारा कैनाल में घुर्बल पाणी फौरी तौरु न छॾियो वियो त को बि आबादगारु आबियानो ढल ऐं टैक्स अदा न कंदो